कित्याक सर्वेस परमूचें बळ तोच म्हज्या कीर्तनाचें मूळ वै तोच म्हजो सोडवोंदार संतोष पावा उल्हास करा इस्रायेलाचो पवित्र देव तुमचे मदे खरो स्वतो सडवणेचे सरींतले संतोषान उदक काडूंक मुखार सरा सर्वेस्परा गितां गाया ताचे नांव हरसिया सकट प्रसंग ताची विस्मितां कळीत करा ताचे नांव श्रेष्ठ म्हणून परगट करा संतोष पावा उल्हास करा इस्रायेलाचो पवित्र देव तुमचे मदे खरो स्वतो सर्वेस्परा गितां गाया कित्याक ताणे केल्यांत महात कार्यां शेकान शेक प्रितुमेचेर ती कळीत करा गाजया सियोनाच्या निवास्यांनो आनंदाचे उल्हास सोडा कित्याक इस्रायेलाचो पवित्र देव तुमचे मदे खरो स्वतो संतोष पावा उल्हास करा इस्रायेलाचो पवित्र देव तुमचे मदे खरो स्वतो संतोष पावा उल्हास करा इस्रायेलाचो पवित्र देव तुमचे